अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। हफ्ता के आखिरी दिन कोरोना के जारी रहिस कहर। प्रदेश भर म कोरोना के मिलिस 285 नवा मामला, छह संक्रमित लोगन के होइस मौत। सीएम भूपेश रायपुर के पुरखौती मुक्तांगन म 25 करोड़ 66 लाख रुपया के लागत ले बनइया शहीद वीर नारायण सिंह स्मारक अउ संग्रहालय के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले करिस ई-लोकार्पण। आदिवासी समाज ला दिहिस शुभकामना। वनवासी मन के खुशहाली अउ वनांचल के गांव ला स्वावलंबी बनाए बर इंदिरा वन मितान योजना के करे जाही शुरुआत। आदिवासी अंचल के युवा समूह गठित करे के वन आधारित आर्थिक गतिविधि के कर सकही संचालन। न्यायधानी बिलासपुर के सिविल लाइन क्षेत्र म अंतर्राज्यीय सेक्स रैकेट ल पकड़े म पाए गई सफलता। मौका ले पांच लड़की अउ दू लड़का ल करे गइस गिरफ्तार। राजधानी के राजा तालाब क्षेत्र म एक एसीबी म पदस्थ क्लर्क फांसी लगा के कर लिस आत्महत्या। क्लर्क के आत्महत्या करे जाए के बाद उठत हे कई सवाल, कारण के नइ चले हे पता। विश्व आदिवासी दिवस के मौका म कंवर समाज द्वारा घर आंगन म जलाए गइस नौ-नौ दिया। दीप प्रज्वलन के करे गइस ऑनलाइन प्रतियोगिता के आयोजन। बस्तर क्षेत्र म नक्सल उन्मूलन नीति द्वारा लगातार मिलत जात हे सफलता। प्रदेश के दू जिला म ले 16 नक्सली मन मुख्यधारा म होइन शामिल। कोंडागांव म दू युवक अउ दू युवती हे शामिल। नक्सली मन जबरन उठा ले जा के बनाए रहिन नक्सली। राजधानी म एक मौलाना ल बच्ची ले बलात्कार करे के मामला म करे गए हे गिरफ्तार। 2 दिन पढ़ाए जाए के नाव म बच्ची ले करत रहिस हैवानियत। शिकायत के बाद होइस गिरफ्तार। बेमेतरा जिला म 10वीं 12वीं टॉपर अउ पुलिस विभाग के होइस सम्मान। संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे अउ विधायक आशीष छाबड़ा ह करिस सम्मान। मां भद्रकाली शिक्षा समिति कति ले जिला के 10वीं अउ 12वीं टॉपर लइका के सम्मान करे गइस। संगे संग बेहतर पुलिसिंग बर पुलिस विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मन ला भी सम्मानित करे गइस। मुंगेली सिविल लाइन क्षेत्र म एक व्यक्ति अपन सियान महतारी ऊपर वार करके उतारिस मौत के घाट। व्यक्ति के मानसिक स्थिति ल बताए जात हे अस्थिर। उटपुटांग बयान ले पुलिस के बाढ़त हे उलझन। लगातार अच्छा बारिश ले खिलिस किसान मन के चेहरा। बालोद जिला म लगातार बारिश ले नदिया, नरवा, तालाब हे लबालब। किसान मन अच्छा फसल होए के जताइन संभावना। राजनांदगांव म हाल म ही प्रशासनिक फेरबदल करे गइस, जेन म पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला के तबादला ल लेके सवाल उठे रहिस। ओखर बाद राजनांदगांव के नवा पुलिस अधीक्षक डी श्रवण ह सोमवार के विधिवत रूप ले पदभार ग्रहण करिस। एसपी जितेंद्र शुक्ला ह सौंपिस पदभार। एसपी डी श्रवण ह पदभार ग्रहण करे के संग राजनांदगांव जिला के 34वां एसपी बन गइस। नवा एसपी डी श्रवण ल नक्सल मोर्चा म काफी अनुभवी माने जाथे। ए दौरान राजनांदगांव पुलिस विभाग के जम्मो अधिकारी मन मौजूद रहिन। बसना क्षेत्र म नइ रुकत हे अवैध शराब के सिलसिला। मुखबिर ले मिले सूचना के आधार म 100 लीटर अवैध महुआ दारू, जेकर कीमत लगभग 20,000 रुपया बताए जावत हे, अवैध शराब ल जब्त कर आबकारी एक्ट के तहत करे जावत हे कार्रवाई। खैरागढ़ म शिवसेना के बैठक संपन्न होइस, जेन म अवइया नगर पालिका चुनाव म जम्मो वार्ड म अपन प्रत्याशी उतारे के बारे म चर्चा करे गइस। एकर संगे संग खैरागढ़ के सरकारी अस्पताल म ब्लड बैंक, सोनोग्राफी मशीन, सड़क निर्माण म गड़बड़ी, आवास योजना जइसे विषय मन ल लेके चर्चा करे गइस। ए दौरान विधानसभा अध्यक्ष कहिस के निराश्रित पेंशन लेवइया मन से बैंक म दुर्व्यवहार करे जाथे। युवा सेना अध्यक्ष मनोहर सेन ह घलो स्वास्थ्य, शिक्षा अउ सड़क के कमी मन ल गिनात हुए ए जम्मो मुद्दा ल लेके संघर्ष अउ आंदोलन करे के बात कहिस। ए दौरान शिवसेना के जम्मो कार्यकर्ता उपस्थित रहिन। सुकमा म सुरक्षा बल के जवान मन नक्सली कैंप ल ध्वस्त करे म पाए हे सफलता। सुरक्षा बल मन के एहसास होए ले नक्सली मन कैंप छोड़ के होइस फरार। कैंप स्थल ले नक्सल सामान करे गइस जब्त। साल 2020 म समर्थन मूल्य म धान अउ मक्का बेचे बर किसान मन बर पंजीयन के तिथि करे गइस तय। समर्थन मूल्य म धान अउ मक्का खरीदी बर 17 अगस्त ले 31 अक्टूबर तक किसान मन करा सकही पंजीयन। बालोद जिला के आदिवासी विकासखंड क्षेत्र डौंडी म बरसा नइ होए ले 75% धान हो गे हे खराब। किसान संगठन संघ के सैकड़ों किसान अपन व्यथा सुनाए बर पहुंचिस डौंडी तहसील। न्यायधानी बिलासपुर म शुरू होइस आरटीपीसीआर टेस्ट, एक दिन म ही मिल जाही रिपोर्ट, सैंपल लेके रायपुर भेजे के बाध्यता होइस खत्म। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनऊला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।